चौकीदार डकैत से डेरा गईले, 56 इंच सिनवा भुला गईले। लोक कवि लोक गायक संपूर्णानंद गुरु जी के ओर से रउआ लोगन के राम राम। आज एगो बड़ा समसामयिक गीत लेके आयल बानी। उम्मीद बा कि सब लोगन के बड़ा पसंद आई। अगर पसंद आई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, और अगर ना पसंद आवे तो डिसलाइक कर दी। कमेंट जरूर करी कि ये गीत कैसन लागत। तनी सुनी सब कि चौकीदार डकैत से डेरा गईले, 56 इंच सिनवा भुला गईले। लाल किला हिलल रोवतिया राजधानी, सुप्रीम कोर्ट के याद आ गईल नानी। नाना पाटेकर के एगो डायलॉग याद आवता कि एक मच्छर साला आदमी के बना देला। कि ट्रैक्टर से हस्तिनापुर चहला गईले, चौकीदार डकैत से डेरा गईले। 56 इंच सिनवा भुला गईले, चौकीदार डकैत से डेरा गईले। लाते तर के गईल अब हाथों के जाई, सपवा के पोसले से कुछ ना भेटाई। कि पागल हत्था के लोभ में, हमनी के पूर्वांचल में वो कहावत बा कि हाथी 16 लाख के होला, लेकिन जब पगला जा तो ओकर कीमत ना देखल जाला, दाम ना देखल जाला। कि पागल हत्था के लोभ में गमा गईले, चौकीदार डकैत से डेरा गईले। देशवा के लोग खुश रहे चौकीदार से, कि गौवा के लोग खुश रहे चौकीदार से। आशा बा न डरी है कबो ऐसन वार से, कि काहे सियरा से बघवा लजा गईले। देखी गुरुजी के मनवा दुखा गईले, चौकीदार डकैत से डेरा गईले। 56 इंच सिनवा भुला गईले, चौकीदार डकैत से डेरा गईले।